presented by Bhandara Moti. जिला हवे मोतिहारी रे पगली यहाँ के लोग ना बाज बटे रे Mixed by M.A. Brother. काहे परल बाड़ पीछा पूरा ना होई तुहरी इच्छा काहे परल बाड़ पीछा पूरा ना होई तुहरी इच्छा आइल बनी हम हो कटीली नचनिया यूपी बिहार हम राजबट रे जिला हवे मोतिहारी रे पगली यहाँ के लोग ना बाज बटे रे जिला हवे मोतिहारी रे पगली यहाँ के लोग ना बाज बटे रे Mixed by M.A. Brother. जिला हवे मोतिहारी रे पगली यहाँ के लोग ना बाज बटे रे आइल बारू मोतिहारी जिला खड़े खड़े ठोकब किला ढेर जनी बोल बड़ी चढ़ी बाबू छने में कह दे हम ढीला आइल बारू मोतिहारी जिला खड़े खड़े ठोकब किला ढेर जनी बोल बड़ी चढ़ी बाबू छने में कह दे हम ढीला हमर लागत बबुआ तोहर जिला के लोग दग बाज बाटे रे हमर लागत बबुआ तोहर जिला के लोग दग बाज बाटे रे जिला हवे मोतिहारी रे पगली यहाँ के लोग रंगा बाज बटे रे जिला हवे मोतिहारी रे पगली यहाँ के लोग रंगा बाज बटे रे कितनो देखैब रुपया पैसा गडी पगडी बाबू माइकल के दे दो हाली से चुमा हो खत्ता मन बेकाबू हो खत्ता मन बेकाबू हो खत्ता मन बेकाबू कितनो देखैब रुपया पैसा गडी पगडी बाबू माइकल के दे दो हाली से चुमा हो खत्ता मन बेकाबू निधि के लागत जिला मोतिहारी पूरा के पूरा धोखेबाज बाटे रे निधि के लागत जिला मोतिहारी पूरा के पूरा धोखेबाज बाटे रे जिला हवे मोतिहारी रे पगली यहाँ के लोग रंगा बाज बटे रे जिला हवे मोतिहारी रे पगली यहाँ के लोग रंगा बाज बटे रे presented by Bhandara Moti. Contact 9923699082.